त काठोड़ में रहंदो असां ही जीअं असांखे کل सुबुह मां ख़बर पई त की गौरबान पहाड़ ते हिकिड़ो क़बर खुटी वई आहे त असां हिते जीअं पहुतासीं असां ॾिठा हू क़बर जेको मसमार हुई त उनखां बाद असां मुख़्तलिफ़ ॻोठण वारनि खे इतला कई त अचो हीउ सॼो काठोड़ जो मसइलो आहे त अॻियां हिसाब असां काफ़ी हीउ त चवनि था वॾड़ा जेके ही चारि पंज सौ साल जेको आहे सो ही पोयां जेके हुआ या के चवनि था त बलोच तारीख़ हुई गुहर हिकिड़ी जेको सो मर्दो बानो हिकिड़ी माई हुई अहिड़े तरीक़े सां कुझु चवनि था हीअ वाणियुनि जी हिते मिल्कियत हुई ऐं हिते जेको सो अहिड़े हिसाब सां गुलसन जेको आहे सो लेखक आहे किताब में बि हिन क़ुरबान भुठीअ जो ज़िक्र करे या जबल जो गुरबान त अहिड़े हिसाब सां हाणे हीउ जेको क़ब्रस्तान जो ई वाक़ियो थियो हिते के चवनि था त हिकु जादू टोने जे हिसाब सां बि उन हिसाब सां उन्हनि ई क़बर वग़ैरह खणी आहे या जेको आहे सो दौलत जे चकर में हुआ उहा इलाही बहितरु सम्झी सघे मामिलो हिन खे कीअं ॾिसे हिनखे हाणे <book> त आख़िर हीउ हिकिड़ो वॾो हिकिड़ो पुराणो तारीख़ी हिकिड़ो हीअ आहे जबल आहे गोरबान ॾाढो मशहूरु आहे हिन इलाइक़े में हिते जेके मुख़्तलिफ़ मलीर जेको आहे हिते अगरि मेमण गोठ गॾा दरसाणो चवनि काफ़ी एरिया में अगरि केर बि चए थो बाबा गोरबान त हू डायरेक्ट हिन एरिया खे